जय। बोल दंतेश्वरी मैया की। बोल बुढ़ादेव की। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। भारत माता के दुलौरिन, छत्तीसगढ़ महतारी के पावन गोदी में बिराजे गांव भैंसमुंडी मगरलोड, इहां आयोजित मानस गान महोत्सव आयोजक समिति के सबो सम्मानी पदाधिकारी मन, सबो सम्मानी सदस्य मन, अपन गुरतुर गुरतुर बोली भाखा में अवइया जवइया सबो झन ल सकेल बटोर के रखइया परम आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी, राम कथा सुनइया दाई मन, ददा मन, नौजवान संगवारी मन, चेलिक मोटियारिन मन, लइका लइकी मन, हमर कौआ कस करकस आवाज ला दूर दूर तक पहुंचइया आदरणीय हिरवानी साउंड सिस्टम वाले भैया जी, कौशल्या भंडार में बूता करइया सबो भैया मन, दीदी मन, अउ वो समस्त दान के देवइया दानदाता, जेमन अपन खून पसीना के कमाई के कुछ अंश ला दान में देके अइसन भव्य कार्यक्रम करे बर आयोजक समिति के भैया मन ला प्रोत्साहित करइया भामाशाह अउ ये यूट्यूब वाले भैया जी, कौन सा चैनल है गुरुजी? हैं? PK digital, PK digital channel वाले भैया जी, एकर चैनल ला आप ज्यादा देखव, सब्सक्राइब करव, लाइक करव। आप सबके श्री चरण में मस्तरिहा मानस परिवार, ग्राम कोदागांव, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान नान पीला मन डहर ले सादर प्रणाम हे, सादर वंदन। बड़ा भाग्य मानुष तन पावा, तुलसीदास जी लिखे हे। त रामायण में बैठ के गप गप हलवच खावा बनो हे, है ना भाई? बड़ा भाग्य मानुष तन पावा, तब रामायण के ठौर में बैठ के भजन भी सुनना हे, भजन करना हे। मनुष्य तन पाए के एके उद्देश्य हे, भगवान भेजे के एके उद्देश्य हे कि इही एक माध्यम हे, जेकर माध्यम से 84 के चक्कर ले बाचबे रे प्राणी, अउ कोनो नहीं हे। कोनो जीव के, चिरई चिरकुन के माध्यम से 84 के चक्कर फेरा से नहीं बच सके सज्जनों। इही मनखे एक तन आवे, जेकर माध्यम से भगवान के भजन कीर्तन भक्ति करके 84 के चक्कर से बच सकथे आदमी ह, अउ नहीं हे बाकी। जब अइसने शुभ अवसर मिले हे, सौभाग्य से मानुष तन मिलिस, सौभाग्य से ये 3 दिन के रामायण के कार्यक्रम होइस, यहाँ भजन करे के, भक्ति करे के शुभ अवसर मिलिस, तो निश्चित रूप से हम सब ला, आपके संग में हमू ला भजन करे के शुभ अवसर प्रदान करेव, एकर बर आयोजक समिति के भैया मन ला बहुत बहुत धन्यवाद देथन। आओ भजन करथन देवी देवता मन के, फिर मिले प्रसंग में गोठियाए के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। बुद्धि देवैया गणपति देवता, 10 अंगरी के बिनती हे। 33 कोटि देवता के स्वामी, सबले पहिली म तोर गिनती हे। सुमिरन दीप जलाई के धरो हृदय में ध्यान। चरण परे के लाज रखो, हे मोरे प्रभु श्री राम। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। जोहार, जोहार, जोहार लगांव मैं तोर, ओ बस्तर के देवी देवता जोहार लगांव मैं तोर। हे, जोहार, जोहार, जोहार लगांव मैं तोर, ओ बस्तर के देवी देवता जोहार लगांव मैं तोर। जोहार जोहार गुरुदेव, जोहार जोहार बूढ़ा देव, जोहार लगांव मैं तोर, जोहार लगांव मैं तोर। जोहार जोहार गुरुदेव, जोहार जोहार बूढ़ा देव, जोहार लगांव मैं तोर, जोहार लगांव मैं तोर। जोहार जोहार शीतला दाई, जोहार जोहार बूढ़ी माई, जोहार लगांव मैं तोर, जोहार लगांव मैं तोर। जोहार जोहार शीतला दाई, जोहार जोहार बूढ़ी माई, जोहार लगांव मैं तोर, जोहार लगांव मैं तोर। जोहार जोहार काली शक्ति, जोहार जोहार दंतेश्वरी, जोहार लगांव मैं तोर, जोहार लगांव मैं तोर। जोहार जोहार घाट वाली, जोहार जोहार मड़िया वाली, जोहार लगांव मैं तोर, जोहार लगांव मैं तोर। जोहार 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 लगांव मैं तोर, ओ बस्तर चौदहवीं देव, जोहार लगांव मैं तोर। सियापति रामचंद्र शंकर हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। धनुष चढ़ाई कहा तब जारी करहूँ पुरच्छा। व्याकुल नगर देखि तब आयहु बाली कुमार। बोल सियावर रामचंद्र की जय। शंकर भगवान की जय। हनुमंत लाल महाराज की जय। ग्राम के शीतला माता की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। बोलो भाई अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय हो। कइसे जय नइ कहव? हैं? ओतिक बेले हल्ला बड़ जोर से होत रहिस हे, वहाँ दे दूसरा गाँव सुनावत रहिस। हैं? अभी जयकारा के बेखत आज काली भर तो हे दाई हो, जोर से जयकारा लगाना, ओकर बाद कोन एकर आग चिल्लही? कोई चिल्लही का जय कहिके? नइ चिल्लाय। तो चलो आज अवसर मिले हे, जयकारा बोलाय से वइसे मन एकाग्र होथे सज्जनों। तो सब के सब एक साथ जयकारा बोलाना हे माई दंतेश्वरी के नाम से। तो जेकर जेकर कर दू ठन हाथ हे ते मन टांगो, जय बाबा रामदेव, अउ दूनों हाथ ला टांग देव। टांग देव, हावे ते मन टांग देव। चलो, अच्छी बात। चलो ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की, बोलो सियावर रामचंद्र की जय। किष्किंधा कांड में चर्चा, किष्किंधा, किसके कंधे पर बैठकर कौन गया और कहां गया? किष्किंधा। ये किष्किंधा कांड के आखिरी, आखिरी डहा हावे दाई हो। तब किष्किंधा काकर खांद में बइठ के कोन गिस अउ कहां गिस, इही ल जानना हे। हनुमंत लाल जी के कंधे में भगवान राम, रामलला और भाई लखन लाल जी बैठकर ऋषिमुख पर्वत की ओर गया। अब ये मतलब ऋषिमुख पर्वत में तो लेगिस, सुग्रीव के संग में महाप्रसाद बधा दिस। तुंहर डहा महाप्रसाद बधथे नहीं हो? मितान, मितान कथे का? हाँ, मितानी बना दिस। हमर बस्तर अंचल में महाप्रसाद गंगा जल अइसे कथे दाई। जब महाप्रसाद गंगा जल बधथे ना, त पांच झन सियान मन हूम देथे, हूम देथे, दिया बार रथे, अउ अग्नि ल साक्षी मान के दुनों झन ला महाप्रसाद बधाथे। ओसने हे ना, हनुमान जी ह दुनों झन ला महाप्रसाद बधा दिस, भगवान राम ला अउ सुग्रीव ला। भगवान राम ह वचन दे रहिस हे, तोर बाई ल राखे ना बाली हा, हाँ, हाँ, त ओला मैं मारहूँ, एक बान में मारहूँ, लान दूहूँ कहिके, तोला वापस करा दूहूँ, ते टेंशन मत ले कहिस। सुग्रीव घला कहे रहिस, महूँ खोजे ल लागहूँ प्रभु कहिके। माता जानकी के पता त खुदे जानत रहिस हे, हल्का फुल्का, हैं? एक बार बइठे रहेन, सभा में बइठे रहेन, तब एही डहर गुजरिस त हम देखेन अइसे कहिके बतइस, चिन्हा दे रहिस हे भगवान ला। त बाली ला मारिस भगवान, सुग्रीव ला राजा बना दिस किष्किंधा नगरी के, ओकर बाई ला वापस देवा दिस, सेना वेना सब ला देवा दिस। अउ सब ला देवाय के बाद सुग्रीव ला कहिस, ते इहां के राजा बन जा। अउ देख भाई, हमला झन भुलाबे ते ह कहिस। दिक्कत ये हे सज्जनों, सुग्रीव ह जीव हे कथे, जीव। जीव ह हमेशा भगवान ला बहुत जल्दी भुलाथे। अब भुलाथे कब? जब माया आ जाथे तब। जीव अउ ब्रह्म के बीच में जब माया आ जाथे ना, तब बड़ा दिक्कत होथे कि माया ह अइसे जकड़ के रख देथे कि वो अपन आप ला नइ जाने जीव। हाँ, भुला जाथे। वो बेंदरी नाच वाले असन वो, पहिली जमाना में बेंदरी नाच लाने हमर गांव मन में, हमर जंगल एरिया में, आपके तरफ लाने त नइ लाने, नइ जानन। हम छोटे छोटे रहन, हम छोटे छोटे रहन न सर, तब लाए, तब बेंदरी नाच वाले मन, तुमन हल्ला काबर करत हो गा? चुपे चुप बांटो न जी, हलवा वाले मन। हलवा मिल गे त चुपे चुप खाना हे कि हलवा सन गोठियाथो? हैं? बड़ बेर देखत रहेंव रे, लटपट आय हस, तब तोला खाहूं, अइसे कहि गोठियाय। अरे बे, गोठियाय का जरूरत हे भाई? हलवा मिल गे, चुपे चुप खाना हे, प्रसाद तो हे, दूसरइया मांगना भी नहीं हे। गुरुजी बताय हे का? लालच नहीं करना हे। पहिली जमाना में दाई, हम छोटे छोटे रहन त बेंदरी नाच वाला नहीं। मैं बतात हूँ, माया के चक्कर में जीव फंसथे कइसे। हाँ, अउ कइसे भटकत रथे, अपन आप ला वो जाने नहीं। बेंदरी नाच वाले ला आय, अउ बेंदरी नाच वाले हे एक ठन गाना, अइसे ओकर ढेटू में बांधे रहे नहीं, वो ढेटू का कथो एला? का कथो? गला कथो? हाँ, गला। हमन बस्तर में ढेटू कथन सर एला। आपके तरफ नहीं कहा है ना? घेंच, घेंच, अइसे घेंच में बांधे दाई, अइसे रस्सी बंधा रहय। काकर? बेंदरी के। अउ बेंदरी के घेंच में अइसे बंधा रहय, अउ ये अइसे नचाय लाने, नचाय लान के एक ठन गाना गा दे, नाच नचनिया झुम। नाच नचनी हो झुम झुम के झमाझम नाच नचनी। नाच नचनी हो झुम झुम के झमाझम नाच नचनी। बरसय तोर पाँव तरी, बरसय तोर पाँव तरी रुपया टनाटन हो नाच नचनी। नाच नचनी हो झुम झुम के झमाझम नाच नचनी। नाच नचनी हो झुम झुम के झमाझम नाच नचनी। अइसने गाना गाय, आखिरी में खेल देखाय, खेल, कइसन खेल देखाय? वो बंधाय हे, ओकर घेंच में बंधाय हे, धरे हे। नवा बहुरिया कइसे पानी जाथे रे बेंदरी कहाय। अतकी बड़ के कटोरी ल दे, बताय, अइसे जाथे कहाय। अउ एक ठन अउ पूछे, बबा ह बिहनिया ले कोकांडी धर के कोठार बियारा कइसे जाथे रे कहाय। अतकी बड़ के सुटकुनी ल दे दाई, अइसे बताय, अइसे जाथे कहाय। आखिरी में एक ठन अउ बताय, हनुमान जी ह लंका में कइसे कूदिस रे कहाय, अपन लउठी ल अइसे करे दाई, अइसे धर रहय। पच ले, पल ले, वो पार कूदे। जब वो बेंदरी ह नवा बहुरिया पानी जाथे, तेला जानथे, बबा ह बिहनिया ले अइसे कोकांडी धर के कोठार बियारा जाथे, तेला जानथे, हनुमान जी ह लंका म कइसे कूदथे, तेला जानथे, त रात के ओकर मालिक ह सुतथे, त अपन घेंच के डोरी ल हेर के भागे ला काबर नइ जाने? अइसने माया ह जीव ल फंसा के रखथे सज्जनों, तेकरे सेती फंसे रथे, भगवान ल तक भुला जथे। हाँ, त वइसने सुग्रीव हर माया, ओकर बाई मिल गे, ओकर सेना मिल गे, धन दौलत मिल गे, नगर मिल गे, भुला गे। भगवान ह जंगल में हावे, बरसा ऋतु ह लास्ट होइस, बरसा ऋतु जइसने खतम होइस, भगवान राम सोचत हे, सुग्रीव भुला गे काते गा, जानकी के पता घलो नइ चलत हे। अगर पता चल जतिस त कहचो घला होही, ओला मेहर ले आनतेंव, अइसे कहि के मन में सोचत रहिस। उही बीच में भगवान हर अउ मन में विचारथे, अरे जे बान से बाली ल मारे हंव, उही बान से सुग्रीव ल घला मार दूं मैं ह, मोला धोखा दिही ते। अइसे कहि के भगवान राम ह क्रोध करके देखाना चाहिस सज्जनों, जबकि भगवान ह क्रोध नइ करे, हे नी, वहू क्रोध करके देखाना चाहिस। ओतका ला देखिस कोन? ओतका ला देखिस लखन लाल जी। लखन लाल जी शेषावतार हरे, लखन लाल जी शेषावतार हरे सज्जनों। वो हर क्रोध करिस, वो गुस्सा गे, हैं? ते बता ना भइया, अभी का मैं जाके पूरा काम तमाम करके आ जाहूं। भगवान कथे, देख लक्ष्मण, ओइसने कुछ नइ करबे भाई, हे नी? तेहर अइसे कर, ते जा, अउ सुग्रीव ला कहींच मत करबे ना, अइसने डरवाबे भर किहिस। लक्ष्मण कोन हे? शेष अवतार। शेष अवतार हरे सज्जनों लक्ष्मण ह, अउ सांप ह कहींच नइ करही, तब ले फोस ले कर दिही, तिही म आदमी के हालत खराब हे नी? एक कनी फोस ले करबे, कहीं मत करबे, अइसे कथे। तब अब देख, अब कोनो आदमी ला सांप ह मिल गे, रस्ता म मिल गे, कहीं अचानक से तोर कर अइसे खड़े होके फोस ले करही, त आदमी डर्राही कि नइ डर्राय? डर्राही नहीं वो? हाँ, कतको झन मन कहाँ जब कहाँ कूद दी। सांप ला का कबे दाई, अभी रात के अइसने साधारण डोरी ला आदमी अगर खुंद पारही ना, त सांप के भोरहा म आधा परान हो जाथे। वो तो सौंहत सांप हे। लक्ष्मण जी महाराज ल किहिस, ते जाबे अउ कुछू मत करबे ना, एक कनी डरवाए के प्रयास करबे कथे। अब एती किष्किंधा नगरी में विचार करत हनुमान जी कथे, देख हनुमान जी कोन हे? संत हे सज्जनों, हनुमान जी संत हे अउ सुग्रीव ह जीव हरे, अउ जीव ला जब भुला जाथे ना, त भगवान के तीर में लाने के प्रयास संत मन करथे। अउ जे जीव के जीवन में संत हे ना, उही जीव सनात हे, अन्यथा जे जीव के जीवन में संत नहीं हे ना, वो जीव अनाथ हे। हनुमान जी महाराज संत के रूप में हे, समझाइस सुग्रीव ला, अरे भुला गे हस रे भैया, हैं? ते मिलिस, तोर खजाना मिलिस, तोर पत्नी मिलिस, तोर नगर मिलिस, तहन भुला गे हस ते ह, लेकिन ये भगवान ल साथ दूं कहे रे, चल ओ बुता ल ते करबे। अइसे कहिके सुग्रीव ला हनुमान जी ह समझाइस। फेर सुग्रीव के माध्यम से सब ओर नगर से, किष्किंधा के सब ओर जतका बेंदरा भालू रहय, तेमन ला बलाय ल भेजिस। उही दरमियान लक्ष्मण जी महाराज के प्रवेश होइस किष्किंधा नगरी में। किष्किंधा नगरी में अब लक्ष्मण जी महाराज ल बता रहा हे, डरवाबे भर कहे रिहिसे, मारबे झन कहे रिहिसे। निकालिस धनुष बाण ल दाई, निकाल। ये दे हमन धरे हन नहीं, ये दे वो सर कहत रिहिस नहीं, ये धनुष बाण वाला हे, ते धनुषे बाण वाला ल बताथन कहे। ये देख, ये दे अइसे निकालिस, एहू डरवाए बर हे ना, लक्ष्मण डरवाए, ते मत छोड़बे दादा तहूँ। हैं? अइसने डरवाए बर निकालिस। भगवान समझा के बताय हे, देखे रहव, तुंहर गांव नइ होही तइसने के। भगवान बताय हे, सिर्फ डरवाबे, कहीं मत करबे, माने फोस फोस करबे कहे हे। हैं? सिर्फ फोस फोस भर करबे अउ कुछु मत करबे लक्ष्मण कहिस। धनुष चढ़ाइस अउ कथे, ये किष्किंधा नगर ला अभी पूरा जला के राख करना। ओतका ले नगर भर के बेंदरा भालू सब व्याकुल होगे दाई, हैं, व्याकुल होगे। तब बाली के पुत्र अंगद हर ओकर पास आइस। अउ का होथे आगे जाने के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर राम राजा राम चंद्र की जय। धन दौलत अउ माल खजाना, ये मन तो दिन चार हे गा। सबो संत मन ही बताथे, हरि के भजन हा सार हे गा। प्रभु के भजन हा सार हे ना। प्रेम संग बोलो राजा रामचंद्र की जय। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब धन्य तेरा संग मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब धन्य तेरा संग मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। प्रभु भक्ति में लगन लगा, कर करनी करनी भजन रे, अब झन इतरा संगी मोर। करनी करनी भजन प्रभु के, अब झन इतरा संगी मोर। दो दिन के ठिकानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। तोर माटी के काया माटी म मिलही, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल पड़ही। तोर माटी के काया माटी म मिलही, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल पड़ही। माया मोह के चक्कर म जिनगी कटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही। तोरे नइ हे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। तोरे नइ हे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। राम भक्ति में लगन लगा। सब हलवा में भुला गेव का? हैं? देखो भाई, मजबूरी में तो नहीं बैठे हो ना? हाँ, कभी भी मजबूरी में नहीं बैठना है दाई हो। हमर गाँव ना बड़े बड़े डोंगरी खाल्हे में हमर गाँव हे वो। अउ डोंगरी खाल्हे में एक ठन पारा हे, डोंगरी पारा, ये बेंजो वाला मन के पारा। ओही पारा का आदमी एक दिन बिहनिया ल आइस हमर गाँव, कथे, "ए जी," त "काय जी?" के, "हमर तिहाँ आज रामायण बनाए दुहू तो," कथे। रामायण बनाए दुहू किहिस नहीं समझे? रामायण पढ़ दुहू किहिस, है नहीं? रामायण बनाए दुहू तो कथे। त काय होइस ना कहिके पूछेंव, मैं पोंगा रेडिया लेंव काय जी कथे। उद्घाटन बनाए दुहू कथे। त मैं कथंव, "तुंहर पारा त बिजली नहीं हे, काय में बजाबे ना?" वाह, बैटरी वाला लेंव काय ना? तुमन कंडील अंजोर अउ चिमनी अंजोर में बनाहू जान रे भाई कथे। हो बनाए देबो केहेन ददा। सांझ के जाएन दाई, संझ के रहा, हमर गांव त अब्बड़ भालू, दिन नी बुड़े रहे तसने घर में खुसरथे। हाँ, 5 बजे चल देन रामायण बनाए ला। हाँ, 5 बजे के रामायण बनात बनात 5, 6, 7, 8, 9, 10, 11 बज गे। हाँ, 11 बज गे रात। हमर संगवारी मन कथे, "कज्जी, एकर पोंगा रेडिया के उद्घाटन बना ला हन, का रात भर बनाबो का रामायण?" कथे। त मैं कहेंव, "एक आध घंटा अउ बनाथन न का, घर वाला आही तहन फेर बंद करबो," कहेन। फेर 1 घंटा बना डारेन, घर वाला नइ आवय। त मैं कथंव हमर संगवारी ला, "जा तो रे बाबू, चिमनी ल धर के रे, ओकर रंधनी कुरिया म जाके देखबे, हमर बच्चा ह उहाँ कनी बनाए," कहिके। अब चिमनी ल धरिस दाई, हमर संगवारी जा चल दिस वो रंधनी कुरिया में, जाए के देखथे, हाँ, आगा निहाय कथे। त कहाँ जाइस होही कहिके मैं सोचंव। मैं कथंव, "जा काय बाबू, उंकर माई कुरिया म जाए के देखबे रे," कहेंव। माई कुरिया म चल दिस दाई। अब माई कुरिया म जाए के देखथे, सुते हे गा कथे। उंकर घर हम आधा रात में रामायण बनाथन, अउ घर वाला के नींद भनिया हे। उठा के लान, उठा के केहेंव, मनमाने हलावय दाई, ओला अइसे धर के वो। अउ वहू आदमी पोंगा रेडिया के उद्घाटन में खा पी के सुतिस, कब पी खा के सुते रहय, हम नइ जानन ददा। ले दे के ऊँ किहिस एक बार, त हमर संगवारी किहिस, "चल गा, अतिक राती होइस देखस नहीं, रात भर बनाबो तुंहर घर," अइसे कहि किहिस। त वो आदमी का कथे, "जा का रे तुम उते बनाए डारो," अइसे किहिस, फेर नींद पर गे। अइस त बताइस संगवारी, हाँ, आना नइ आवय कथे, कहाँ जाइस ना कथे, ओकर नींद परिस ना कथे। तब काय करते दाई, घरे वाला सुत गे ते कहाँ काय करते, आरती वारती बनाही कहिके सोचे रहेन, सुत गे त कहाँ का आरती बनाबे, हमन विसर्जन बना देन वो। हाँ, विसर्जन बना के उठेन दाई, तब देखथों कंडील अंजोर पाछू रह गिस, परोसी घर के डोकरी दाई हा तुंहरे असन हाथ गोड़ लमा के कोंटा म बइठे रहय वो। मैं कहेंव, "बने करे दाई, तैं कम से कम सुने, तोर परोसी घर ल बता देबे, आधा रात के रामायण वाला मन जाइन कबे, इकर खेरपा टांटी ल तहीं ओधाय देबे।" ओ दाई काय कथे, "मैं घला काय बइठतेंव रे बेटा हो," कथे। तब काय होइस वो? ए रामायण पढ़त रहे ते कंडील हमर ए तेकर सेती बइठे। मजबूरी में बैठे रहय, त ओइसने कुछ मजबूरी तो नहीं हे का? मजबूरी नहीं हे त भजन में ताली बजाय करो सज्जनों, फिर आनंद आ जाही। बोल सियावर रामचंद्र की जय। तोर नहीं हे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। तोर नहीं हे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले जतन काया के, अब धर ले तेरा संगी मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब धर ले तेरा संगी मोर। दो दिन के जिंदगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। आजा, आजा रे संगी तन मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। आजा, आजा रे संगी तन मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। चल रे, चल रे संगी, तैं हा कर ले जतन, मिले मौका भजन के अब हो जा मगन, मिले मौका भजन के अब हो जा मगन। सुन संगी मन मोहना रे, झन परे रोना रोना रे। सुन संगी मन मोहना रे, झन परे रोना रोना रे। मुक्ति मार्ग बना लेना रे। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। दो दिन के जिंदगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिंदगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। रघुपति राजा राम चंद्र शंकर हरि ओम। बाली पुत्र अंगद लक्ष्मण जी के पास गिस सज्जनों, गिस अउ चरण नाई सिरु बिनती किन्ही, अउ लक्ष्मण अभय बाँह तेहि दीन्ही। जाके चरण नवइस बाली पुत्र अंगद हर, अउ जाके जइसने सिर झुकइस, क्षमा याचना मांगिस, तब लक्ष्मण जी महाराज हर ओला उठा के अपन बाँह में ले लिस। अउ क्रोधवंत लक्ष्मण सुनि काना, अउ कह कपीस अति भय अकुलाना। एती जब गरजिस ना, लक्ष्मण जी महाराज ह किष्किंधा नगरी में एला सुनिस सुग्रीव, सुग्रीव के हालत खराब। हाँ, कइसे करन, कहाँ जान, कइसे? अरे भाई, कोनो तोला संग दे दे हे, हे नहीं, दुख के बेरा में तोर संग में महाप्रसाद बनिस, त महाप्रसाद का मीठे मीठ में महाप्रसाद, हैं? महाप्रसाद बने त महाप्रसाद के दुख में तोला शामिल होना हे, तोर दुख में ओला, ओकर दुख में ओला, सुख अउ दुख में शामिल होना हे, तब तो मितानी ना रे भाई। अब ते एक झन के काम हे, सब तोर बूता आय, तोला जब सहयोग करे के पारी आइस, त ते ह लुकाबे त थोड़े बनही। गरजना ला सुनिस लक्ष्मण जी महाराज के सज्जनों, डर्रा गे। डर्रा गे। अउ का करिस? क्रोधवंत लक्ष्मण सुनि काना। अउ कह कपीस अति भय अकुलाना। अत्यंत अकुला के व्याकुल होके कहे लगिस, का कहिस कि सुनु हनुमंत संग ले तारा, अउ करि बिनती समुझाऊं कुमारा। हनुमान जी महाराज ला कथे कि हे हनुमान, ते तारा ला संग में लेके जा। हाँ, तारा ला संग में लेके जा, अब बिनती करके ओ कुमार ला समझाबे, ओ राजकुमार ला समझाबे, ओहा लक्ष्मण जी महाराज ला ते समझाबे। कइसे? तारा सहित जाई हनुमान, अउ चरण बंदि प्रभु सुजस बखाना। हनुमान जी तारा सहित जाके लक्ष्मण जी के वंदना करिस, प्रभु के सुंदर यश के बखान करिस। अरे भाई, कोनो गुस्सा में हवे, तेकर करे जाके पांव परबे तब ठीक रही कि ते ओकरे संग जाके लड़ाई होबे तब बने होही? भाई, कोनो गुस्सा में हवे ना, तो निश्चित रूप से वो गुस्सा वाले व्यक्ति के पास सामने वाला कोनो भी जाके बात करना है ना, तो नरम दिल से जाके बात करना है, हाथ जोड़ के संतोषप्रद बात करना है। भाई, कोनो गुस्सा में हावे वो तोर करा, अउ राम राम भैया कहि दे, तब ओकर गुस्सा शांत होही कि नहीं होही? है ना भाई? राम राम कहि दे, त गुस्सा शांत होही कि नहीं? अउ ओला जाके कहि दे, उटपुटांग शब्द बोल दे, तहन तो फेर शुरू हो गे तोरे संग, दे दनादन दो दे वाला। भाई, जब कोनो गुस्सा में, अपन आप में भी ख्याल करके रखना। आप सब अपन अपन, सबो झन ला गुस्सा आथे, हमू ला आथे, तहू मन ला आथे कि नहीं आए? नहीं आए? आथे? हाँ, दाई मन ला लइका मन बर गुस्सा होथे, घर वाले बर गुस्सा होथे, नहीं ते कहाँ कहीं कुछ, अपने अपन घला गुस्सा होथे। हम देखेन हमर घर मन में। हव, जब गुस्सा होथे ना, तब का करना चाहिए? राम राम कहे के। एक आध प्रैक्टिकल करके देखू ना, हो सकथे काली गुस्सा आ जाही तुमला। अउ राते के गुस्सा आ गे, अभी जाते भात, हैं, लइका मन बर, कहीं काकरो बर, जब भी गुस्सा आए ना, त राम राम बोल के देखना। राम राम बोल, राम राम कहे से सज्जनों, राम के नाम ह बड़े मंतर हे। हाँ, माला 108 माला फेरे के बराबर होथे, दू घांव आदमी राम राम बोल देथे त। रस्सी के र ह 27वां अक्षर में आथे हिंदी वर्णमाला के, पढ़इया लइका मन सब जानथे, गुरुजी मन सब जानथे। रस्सी के र ह 27वां अक्षर आथे अउ बड़े आ के मात्रा ह दूसरा अक्षर में आथे। 27 अउ 2 कतिक हो गे गा? 29। अउ मछली के म ह 25वां अक्षर में आथे, त 29 अउ 25 कतिक हो गे? 29 अउ 25, मोबाइल में घलो जोड़ो ना रे भाई, आजकल तो वही चलथे। 29 अउ 25 गा 54। वाह, एक नंबर। कते ढाक लइका गोठिस गा? वाह, एक नंबर, जोरदार ताली बजाओ बाबू गा। सब्बो झन सोचत रहि गे, देख बाबू मस्त बता दिस, है नहीं? 54, अउ 54 दूने, 54 दूने जी, हैं? 108। एक बार राम कहे में 54 अउ दू बार राम राम कहि दे त 108 माला फेरे के बराबर होथे सज्जनों। त जब भी गुस्सा आए ना, त हमला का करना चाहिए? राम राम। कोनो दूसरा भी गुस्सा, जेकर करा ज्यादा गुस्सा हे ना, तेकर करा चल दे ना, त राम राम कहि देवा। अपन अपन घर में घलो देखू न, प्रैक्टिस करके गा। दूसरा घर के मत करू, अपने घर में करके देखू। गुस्सा हे नहीं, ततिक पे राम राम जी कहि दे, है नहीं? देखना हे, राम राम, राम राम बोले में कोई परेशानी हे का? नहीं हे ना भाई, है ना भाई? त राम राम कहि के, राम के नाम के यश गान करिन, गुणगान करे लगिन हनुमान जी महाराज अउ तारा लक्ष्मण के पास, अउ लक्ष्मण के पास वो जाके करिन, अउ करिन बिनती मंदिर ले आए, अउ चरण पखारी पलंग बैठाए। बिनती करिन, प्रार्थना करिन, अउ महल में ले आनिन। हव, महल में लान के चरण ल धोइन, पलंग में बैठारिन। वो तो अइसने गुस्सेल हे दाई। भाई, सांप हा कतिक भी अपन गुस्सा ल निकाल दिही जानबे, हे ने? तब कपीस चरण निसि रुनावा। भीतरी डहर निकलिस डर्रात डर्रात। कोन? सुग्रीव। हैं? सुग्रीव भीतरी डहर निकलिस डर्रात डर्रात, अउ आके सिर नवइस, पांव परिस धुरिहा ले। पांव परे के बाद जइसने पांव परत रहिस, ओतके बेर टप ले कोन धर लिस ओला? गहि भुज लछिमन कंठ लगाय। अरे भाई, कोनो तोर बर अलकरहा जोर से गुसिया हे, तेला ते धुरिहा ले पांव परत हस, अब वो कोई तोला अइसे टप ले धर लिस त आदमी के हालत खराब होही कि नहीं होय, बता? हैं? ये दादा रे, अब तो नहीं बचाय। होही कि नहीं होय, बता? होही नहीं गा? हाँ, ओइसने होगे। ये पांव परत रहिसे, जइसने पांव परत रहिस, टप ले धरिस लक्ष्मण महाराज, अउ अपन गला में लगा लिस। जब गला में लगाइस ना, तब वो लंबा सांस लिस सुग्रीव। ए दादा रे, लटपट बांचेंव किहिस होही गा वो, हे नहीं? लटपट बांचेंव दादा, अब नहीं मारे ये ह कहिके जान डारे। हैं? तब लक्ष्मण जी भी कहाथे, मारे थोरे आ रहे हंव मैं हा, मैं डरवाए ला आ रहे हंव, हे ना भाई? अब का करबे प्रभु, डरवाए ला आ रहे, त हमन ह तो नाथ विषय सम मद कछु नाहीं। सुग्रीव कथे, हे नाथ, विषय के समान और कोई मद नहीं हे, विषय के समान अउ कोई मद नहीं हे। अइसे कहिके सुग्रीव ह निवेदन करके लक्ष्मण जी कर कहाथे, आओ एक भजन सुनथन। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। बस्तर माँ दंतेश्वरी, दुर्ग माँ चंडी माई, भैंसमुंडी के माँ शीतला ला सुमिरौं, डोंगरगढ़ बमलाई। तो आओ, मोचो दाई बुबा मन, हम बस्तर अंचल से निकल के आए हैं, कांकेर बस्तर से। तो हमर बस्तर के आप सब ला गोंडी भाषा के भजन सुनाए बर जात हौं, जेकर प्यारा से बोल हे, रामे पटवारा दादा रामे पट दादा वारा रा। रे री लो यो रे ला रे ला रे री लो यो रे ला रे रे ला। रंडे दीना जवना दादा, रंडे दिया ना दादा जिंदगी। रे री लो यो रे ला रे ला रे री लो यो रे ला रे रे ला। ये हमर अंचल के गोंडी भाषा के भजन आय। अब ये भजन के मतलब होथे, ये भजन के भाव हे कि हम सब अपन मन के हृदय के कपाट ला खोलन, बंद दरवाजा ला खोलन, अपन जो अंतरात्मा के बंद हे वो दरवाजा ला खोलन, अउ प्रभु रामचंद्र के शरण में जान, भजन करन, भक्ति करन, तब हम सब ला एक भवसागर से मुक्ति मिलही। तो आओ, सुंदर से गोंडी भजन के आनंद लेव अउ ताली बजाओ। चलो। तोला। बोल सियापति रामचंद्र की जय। बोले शंकर भगवान की जय। सुग्रीव कथे सज्जनों, विषय के समान कोई मद नहीं है। महाराज, एकरे कारण सब भटक गेन। काबर? ये मुनि मन के मन ला भी क्षण मात्र में मोह उत्पन्न कर देथे ये विषय। अब मुनि मन असन न, ऋषि मुनि मन असन न नहीं छूटे, त हमर असन तो स्वाभाविक बात है भाई। सुग्रीव कथे, हम तो अइसने विषयी जीव हमर ठहरे प्रभु, निश्चित रूप से हम भगवान ला जल्दी भुला जाथन। हाँ, भगवान ला जल्दी भुला जाथन, अउ हमन अपन आप ला जानबे नहीं करन, अपन आप ला जानबे नहीं करन। गेरवा वाले, गेरवा असन वो, गेरवा में जइसे पशु बंधाए रथे, कभू कभू आदत पड़ जा रथे नहीं, जा आके उहीच करा खड़े होही वो, अउ ओला बांधे असन कर दे, वो नी टरे, हैं? वो काबर बंधाए हो कहाथे, हैं? ये माया काम हे। एक झन करा दू ठन गदहा रहा, दू ठन, अउ एक ठन गदहा के गेरवा टूट गे दाई। सांझ के गदहा मन ल चरा के लानिस ना, तहन एक ठन ल बांधिस, त वो गदहा वाला घला गदहा टाइप के रहय, गदहा वाला वो। अब वो ह एक ठन ल बांधिस, त एक ठन गदहा के सींग ल धर के खड़े रहिस होही। हैं? नोनी मन, गदहा के ठन सींग रथे? दू ठन? एको ठन नी रहय कथे, दू ठन ल देखाथे, देख अंगरी ल। नहीं रहय का? कान ल धरे रहिस, कान ल। गदहा के कान ल धर के खड़े रहय कोठा में, गदहा भाग झन जाय कहिके। तब उही डाहर एक झन गुरुजी गिस। गुरुजी कथे, "कइसे गदहा कान ल धरे?" "भइगे गुरुजी, एकर डोरी नइ हे," कथे। "त वो गदहा त गदहा, ते भी गदहा हस, है ना भाई? ते काबर गदहा बन गे?" "ते कइसे गुरुजी?" कथे। "ओला बांध दे ना रे," कथे। "अब गेरवा टूट गे का गुरुजी?" कथे। "अरे पगला गदहा, वो गेरवा म बांधे वाला स्टाइल कर दे, खूंटा ल लान अउ ओकर गला म घुमा दे, ये तो गदहा हे, है नहीं? ते भी गदहा, ते गदहा मत बन, ओसने कर ना," किहिस। अउ सही म दाई ओसने करिस, लानिस खूंटा ल अइसे, ए दे, अइसे अइसे फंसाय असन करिस। गदहा तहन जान डरिस मैं बंधा हूं कहिके। हाँ, माया अइसने, माया के काम ह अइसने हरे। माया के काम अइसने कि मैं अइसने बंधा हे, गेरवा कस हरे, बंधाय हों कहाथे। अउ जब तक के ओला नइ खोलबे तब तक वो बंधायच रही। अउ चल दिस मालिक ह, बिहनिया आइस, बांधे रहिस तेला हेरिस, अउ ए गदहा ल नइ बांधे हों कहिके नइ हेरे। ते गदहा टरबे नइ करे, मोह में फंसे, है ना भाई? ये मोह में फंसे गदहा, मैं बंधा हूं कहिके मोह में फंसे, त ये दे डंडा मारे ना, तब ले नइ टरे। फेर गुरुजी उही डहर आइस, "कइसे करथस जी?" कथे, "ये दे गुरुजी, गदहा टरे नइ हे ले।" "त बांधे रहे का जी?" "कहाँ बांधे रहे हो तेकर? काली बांधे रहे का? वो तो असने वाला हे।" "त अरे गदहा, त असने वाला ढील वाला।" हाँ, अइसने वाला बांधे रहे ना, त अइसने वाला ढील वाला, त फेर ठाकुर बुचुल वाला फेर गदहा के अइसे, अइसे। गदहा सोचिस अब ढिला गेंव कहिके, है नी? तब गदहा उहाँ ले रेंगिस। त ओइसने ना सबके स्थिति हे, हमरो मन के उही स्थिति हे, गदहा स्टाइल, है नी? हम फंसे हन माया के चक्कर में, माया के कारण हमन न भगवान के भजन कर सकन, न कहीं। अइसे लगथे कि पूरा सबो में हम नइ रबो ते हमर परिवार ल कोई नइ चला सकही। हाँ, मर के देख न, कतरो त मर गे, त एला बने बने त बने बने रांधत हे, खावत हे, बने बने पहिरत ओढ़त हे। वो लगथे कि मैं नइ रहूं त हमर परिवार भूख मर जही का। पहिली जमाना के बने बने पहिरत ओढ़त हो नहीं वो तुमन, हैं? बने बने खात हो नहीं? त का हम मर जाबो ते हमर अवइया संतान मन ह का, ओ मन ह बने बने नइ खाही पीही, बने पहिरही ओढ़ही नहीं, अउ चकाचक रही, देख लो। जे रही ते देखही। लेकिन हमन भ्रम में जीथन सज्जनों, भ्रम में। हाँ, हमन भ्रम में जीथन। सब ल बताथे, कोनो आगे ना, तब इही बात ल बताथे ना, सुग्रीव ह भ्रम हो जाथे प्रभु। अब सगा आगे ते बताही, सगा ल बिहनिया ल ते घुमा लेगही, समधी सजन होगे तब मत पूछ। समधी सजन ल बिहनिया ल घुमा लेगथे घर के सियान ह खेत खार डहर। अब बताही, पूरा इहां लेके ए खेत ह, ए प्लाट मोरे समधी, ए प्लाट ह इहां ले अइसे काकर ए? मोरे। अब मोरे कहाथे तेला ते पूछ ले, तोर पहिली काकर रिहिस? तोर पहिली काकर रिहिस? त हमर ददा के। अइसने त कही काका, हमर पहिली हमर ददा के रिहिस, अउ तोर ददा के पहिली काकर रिहिस? ओकर ददा के रिहिस, अउ ओकर ददा के पहिली काकर रिहिस? ओकर ददा के पहिली ओकर ददा, अउ ओकर ददा के पहिली, बने जोर से कहो ना वो, ओकर ददा, अउ ओकर ददा के पहिली, अउ ओकर ददा के पहिली। जब तोर 20 झन ददा के ददा के नइ होइस, त आज कइसे तोर होही? बस इही भ्रम में जियत हन, इही विषय में फंसे हन, एकरे कारण हम लोग मोह हो जाथे। हाँ, विषय में रहे में मोह होय के कारण का करबे भगवान, का करबे महाराज, विषय के चक्कर में फंस जाथों। हाँ, विषय के चक्कर में फंस जाथों, तेकरे सेती मद हो जाथे, अभिमान हो जाथे। अउ अभिमान हो जाथे ना, तहन आदमी अंधा हो जाथे, कहीं नहीं जाने, अपन आप ला नहीं जाने, त दूसरा ला काला जानही गा। एला मैं करेंव, कतको झन मन कहाथे, इहाँ मैं पैसा नहीं देतेंव, कभू नहीं होतिस कहीं, चुका हो। हाँ, मैं अतिक देंव। अरे ते नहीं दे, तोला अउ कोनो देवइस, कोन देवइस? ऊपर वाला देवइस। ते तो निमित्त मात्र हस, हम तो निमित्त मात्र हन ना भाई। जो भी काम करवाथे, त ऊपर वाला कराथे दाई। ये काकरो हमर तोर हाथ बात नहीं हे। ए मंडली ल मैं कहूँ मैं चलाथों, त मैं एके झन जाहूँ त चला डारहूँ? ले त बता। हैं? ए मंडली कोनो कही, तुमन कहू, कइसे का मंडली वाला? हाँ, मोरे, मोरे, मोर मंडली, अइसे कहूँ। त ले त रामायण पढ़ दे कही, त ए मन कही, ले त तोरे त जा पढ़ के बता कही। हैं? अहंकार हे कि नहीं हे भाई? ए मोरे, मोरे, मैं आथों, सबो झन जात हे, सब मैं आथों कहे ता, त एके झन जाबे त का करबे? ये अहंकार, ये मोह हो जाथे सज्जनों, मोह। कामे होथे? जब विषय के कारण मद हो जाथे। एला सुग्रीव महाराज कथे, विषय के कारण मद होगे प्रभु, एकरे सेती मैं हर नइ कर पाएंव, अइसे कहि के कहाथे। आओ एक भजन सुनथन सज्जनों, फिर गोठियाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। सियापति रामचंद्र शंकर हरि ओम। संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बास कर ले बनारस में, मरना गंगा तीर। तैं हा झन कर गुमान बिरथा, काया हे रे संगी, झन कर गुमान बिरथा, काया हे ना। तैं हा झन कर गुमान बिरथा, काया हे रे संगी, झन कर गुमान बिरथा, काया हे रे। झन कर गुमान बिरथा, काया हे रे संगी, झन कर गुमान बिरथा, काया हे रे। तैं हा झन कर गुमान बिरथा, काया हे रे संगी, झन कर गुमान बिरथा, काया हे रे। झन कर गुमान बिरथा, काया हे रे संगी, झन कर गुमान बिरथा, काया हे रे। कोन जनी कोने बेरा, कोन जनी कोने बेरा, कोन जनी कोने बेरा, कोन जनी कोने बेरा, जीव हा उड़ा जाही ना। तैं हा झन कर गुमान बिरथा, काया हे रे संगी, झन कर गुमान बिरथा, काया हे ना। ओ रे, झन कर गुमान बिरथा, काया हे रे भैया, झन कर गुमान बिरथा, काया हे ना। का तैं करम करके मानुष ल पाए गा, दुनिया में आके भैया प्रभु ला भुलाए गा। हो, का तैं करम करके मानुष ल पाए गा, दुनिया में आके भैया हरि ला भुलाए गा। राम नाम गा ले भैया, प्रभु नाम गा ले ना। राम नाम गा ले दीदी, प्रभु नाम गा ले, नी ते पाछे पछताबे ना। तैं हा झन कर गुमान बिरथा, काया हे रे भैया, झन कर गुमान बिरथा, काया हे ना। झन कर गुमान बिरथा, काया हे रे संगी, झन कर गुमान बिरथा, काया हे ना। डारा पाना झर जाही। एक दिन आही तन के जिवरा उड़ा जाही। सोना चांदी महल अटारी, संगी साथी छूट जाही। अड़बड़ सिंगारे काया, माटी म मिल जाही। राम के शरण में भैया, राम के चरण में ना, राम के चरण में दीदी, प्रभु के शरण मा तैं हा माथ नवा ले ना। तैं हा झन कर गुमान बिरथा काया हे रे सखी, झन कर गुमान बिरथा काया हे ना। झन कर गुमान बिरथा काया हे वो दीदी, झन कर गुमान बिरथा काया हे ना। कोन जनी कोने बेरा, कोन जनी कोने बेरा, कोन जनी कोने बेरा, कोन जनी कोने बेरा, पिया उठा जाही ना। तोरे झन कर गुमान बिरथा काया हे वो दीदी, झन कर गुमान बिरथा काया हे ना। झन कर गुमान बिरथा काया हे वो दीदी, झन कर गुमान बिरथा काया हे ना। बिरथा काया हे ना, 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 बिरथा काया हे ना। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। अब पिंवरा गे दाई हो, पिंवराए के बखत कतिक बेर ललिया जाही तेकर ठिकाना थोरे हे। चलो, एक भजन और हो जाए, फिर आप सबसे सादर विदा। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर राम, राजा रामचंद्र की जय। अउ हाथों में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। अउ हाथों में धनुष टंगिया भाला रे, ओ दादा बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथों में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। आदिकाल से बस्तर मा रहे जय, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। बुढ़ादेव चौमन बिला कांकेर चो हमर जिला। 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 दंतेश्वरी चो महान रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। चार चिरौंजी कांदा कोसा उठ बिहनिया हम जो बूता। चार चिरौंजी कांदा कोसा उठ बिहनिया हम जो बूता। चार चिरौंजी कांदा कोसा उठ बिहनिया हम जो बूता। चार चिरौंजी कांदा कोसा उठ बिहनिया हम जो बूता। जीव जंतु हम जो मितान रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। मउहा चार जो बीनने वाला, मड़िया पेज जो बीने वाला। मउहा चार जो बीनने वाला, मड़िया पेज जो बीने वाला। मउहा चार जो बीनने वाला, मड़िया पेज जो बीने वाला। मउहा चार जो बीनने वाला, मड़िया पेज जो बीने वाला। धरती माता जो महान रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। आदिकाल से बस्तर मा रहे गया वो, बस्तरिहा जंगल रखवाला रे। हाथ में धनुष टंगिया भाला रे, बस्तरिहा जंगल रखवाला रे। दादा बस्तरिहा जंगल रखवाला रे, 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 दादा बस्तरिहा जंगल रखवाला रे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद ग्राम कोदागांव उत्तर बस्तर के साथियों को और साथ ही साथ आयोजक समिति की ओर से और हमारे जन